हलन तो महादेव के हलथन ज्ञान ले ले। तो बेचारी के एगो बेटा आ एगो बेटी हलन। तब जब माई घर में सब पूजा पहुर करू तब तो बालो बच्चा करथुन ना, तब बेटियों उनकर पुजारी महादेव के हो गेलन। छोटी गो से पूजा करालथिन, करते करते बेचारी जमान हो गए शादी करे जुकुर। तऽ बेटाके शादी केलखिन, बेटबो हलखिन जमाने, तऽ बेटाके शादी कर देलखिन। फिर बेटियोके शादी केलखिन। आ बहुत राजा हलथिन, तऽ राजा हलथिन तऽ राजेमे ने शादी होतै। तो ई पूरा राजा घरमे बेटीके शादी केलथिन। एगो हली अनखा मनखा के बेटी। तो ई कुछ समय बीतलन तऽ फिर असरा पसरा सब देखे लखिन कि इतना दिन हो गेलै, बाल बच्चा ना होबऽ है। तऽ जानबे करब कि गोतिया नैया कैसन होबऽ हो। सब आना ताना मारे लगली बेचारी के कि जे इतना दिन से बाप रे रहा है, एगो बालो बच्चा ना है। ई भाई धूर पोसते है तऽ एक चोता गोबरो देते हैं, आ एरा रख के कौची करती बाप, इतना दिन से रखले है, एगो बाल बच्चा ना होवा है। जे मने भोरे भोरे निकले तऽ सब कहे कि देखी ना बाप रे, बाँझी पर नजर पड़ गेला का यात्रा हमरा खराब हो जात। जे तऽ बेचारी के बड़ी तकलीफ लगे कि एक रोज के रहता ना, रोज रोज हमरा औसी सब ताना मारते रहे। जब ओ अपन राजाके कहलखिन कि राजा साहेब, जब हमरा बर्दाश्त ना हो रहल हो, जब चलऽ जंगलमे। जे जंगलमे चलऽ, साँप उप काट लेतै तऽ हम मर जाम, जे हम ई सबके ताना हम ना सुनम। तऽ जैसे रानिया कहलकै वैसे राजवा सुन ली, कहलकै चल भाइ। तऽ दुनू जंगलमे चल गेली। ओहि जंगलमे चल गेलखन तऽ बेचारी जंगलमे ऐसे ही, जंगल तो हइए हलक, बैठके औसी बेचारी सोचे लागल कि एगो पुत्र ना देलन भगवान, चाहे एगो बेटियो हमरा दे देतन तऽ हम कहले अयती हल जंगलमे। ओही बेचारी सोचके आ बहुत रोवे लगलन, रोवे लगलन। जे शङ्कर भगवान जी पार्वती जी घूमे ला निकलखिन, तऽ घूमे ला निकलखिन तऽ कहलखिन कि पार्वतीके कानमे मने रोवैया चल गेली। तऽ कहलखिन कि आहा, जे कौन अइसन दुखियारिन इतना विरोध करके रो रहलक हे, जे चलऽ ने देखे चलै ही। तऽ ओ ना जाय महादेव जी कहलखिन कि ना ना ना, जे कहाँ जाइके, जे ना जा। तऽ ओ पूरा जिद करे लखिन कि ना, हम चलबे करम, ओ कौन अइसन रो रहलक हे जे हम देखे जयबे करब। तऽ ओही गेलखिन तऽ बेचारी रोही रहलखिन हन। तऽ गेलखिन तऽ महादेव बाबा कहलखिन कि जे काहे लए रो रहल हँ? तऽ कहलखिन कि एगो बाल बच्चा न हे, अपन अनाज खाही, अपन कपड़ा पेन्हही, आ सब टोला टाटीके गोतिया नैया सब ताना मारऽ हे। के ई तोरा मारलन शिष्या के ई गरिया बाले हो, के ई गरिया बाले हो, अकिन खे कारणमा जंगल में आयल एरा किरमा हो, किन खे कारणमा जंगल में आयल एरा। के ई तोरा मारलन शिष्या के ई गारिया बाले हो, के ई तोरा मारले शिष्या के ई गारिया बाले हो, किया हो मोरी रामा, किन के कारणमा जंगल में आयल एरा, किया हो रामा, किन के कारणमा जंगल में आयल हो राम। तो उ शिष्या कह रहलथिन हैं महादेव से कि नाही कोई मरलन जी गुरुजी, नाही गारिया बालन जी, नाही कोई मरलन गुरुजी, नाही गारिया बालन जी, किया हो मोरी रामा। हो रामा, किया हो मोरे रामा, बांधे के नमा जाए बुताए अबेरा। किया हो मोरे रामा, बांधे के नमा जाए बुताए अबेरा। बेचारे कल के लिए कि सांप हमरा काट ले, नागिन काट ले दुनू पति पत्नी के, तो बांझ के नाम हम मेट न जीते। तो वही महादेव करलथिन। एहो बचनिया गुरुजी सुनहु न पाएलन हो, एहो बचनिया गुरुजी सुनहु न पाएलन। किया हो रमा हो, झोली में से दाया बरसा एला हो रा। किया हो रमा हो, झोले में से दाया बरसा एलन हो राम। किया हो रमा हो, झोले में से दाया बरसा। तब का करलथिन महादेव कि जाहू जाहू सिया हो अपने महालिया में, जाहू जाहू सिया हो अपने महालिया में। कैसे सिया हो अरे दे देबऊ गोदे में बाला कबेरा। कैसे सिया हो दे देबऊ गोदे में बाला। महादेव कहलखिन कि जाय अपन घरे आ तोरा हम दे देबो गोदी ने बालक के, जे कहल जंगल में इतना दुख विपत कैले है। महारानी बन के बेचारी देखू जंगल में गेलखिन बालके के न चलते। तो वही करलथिन मापी मने महादेव करलथिन शिष्या के कि ले में लेहू शिष्या के बूटी जाड़िया, के बूटी जाड़िया हो, आघा से पेसे तीन टाइम पियब हो रा। किया हो रमा हो, घास पेसे तीन टाइम पिया। मने करलथिन कि ज़्यादा टाइम कहला बीतेबा, एगो जड़ी दहियो 3 टाइम पी लेबा ना तो तोरा सब दुख हरण हो जतो। तो ही बेचारी हुनकर जड़ी 3 टाइम पीस के आ पी लेलन। जो बेचारी गर्भवती रह गेलथिन रानिया, जब 9वां महीना होल तो वही दर्द बेचारी के होवे लगल, तो ले गेल हॉस्पिटल ने। तो ही बेटा होल बहुत सुंदर। हम खुशी से बेचारी पूरे गांव में मिठाई बांटबैलथिन। बेचारी के उतना 12 बरस पर एगो बेटा लेलथिन जलम, तो खुशी के बात है ना। वही पूरा मिठाई बांटबैलथिन। वही बहुत हुनकर हली कबूलल, मने मनीता बहुत हली कबूलल। जे कहलखिन ना रानिया कि राजा साहेब के बउआ 5 साल के हो गेलक, 5 साल के हो गेली बुतरुआ। तो कहलखिन कि अब तो बउआ बोले जुकुर सब हो गेलो, 5 साल के हो गेलो, जब एकर मनीता कहिया उतारवा, जे उतार दा हमरा कामी कौची के। जे उ सब भर हुनकर उतार देलन। आ पूरे 12 गाँव के ओता परी सबके निमंत्रण देलखिन राजा साहेब। कहलखिन कि सब आके खाना खा लिहा। जे पूरे गांव के खाना खा लेलन आके, आ एगो भूल से छूट गेलथिन ठाकुर आ ठाकुराइन, हुनका ना निमंत्रण देलखिन, बेचारा के यादे न रहलै। तऽ ओहि कहलखिन कि बाप रे, सौंसे गामके खाना खा लेलखिन हेँ, 12 गाँवके खाना खा लेलखिन हेँ, आ एगो ठाकुर ठाकुरान रहि गेलखिन हेँ जे जाही बोलाबे। तऽ बुतारुआ कहलखिन ने कि जे मम्मी जे तू ना जा, हम जैबै। आ ओ राजा तो है हलथिन, पूरा सोने के हलथन बुतरुआ के पेन्हैले। वही गेलथिन ठाकुराइन के घरे, केमारी बजैलन तऽ ठाकुर ठाकुराइन सुनलन। तऽ ठाकुर कहथिन कि हम जीबो खोले, आ ठाकुराइन कहथिन कि हम जीबो खोले। दुनूमे औसी बात अथी कैले हलखिन। तऽ फिर कहलखिन ठाकुरानिया कि ना जी, हम ही जीबो खोले। तऽ वही गेली खोले, तऽ ओ ठाकुरानियाके मनमे पाप आ गेलै। कहलकै कि बाप रे, इतना सोना चानी पहनले बुतरुआ, खाइ जेबी तऽ इतना हमरा सोनमा चानिया मिल जेतै, आ एकरा तो मार देबै तऽ हमरा इतना हमरा धन दौलत हो जेतै। जे बेचाराके का केलकै, ओते काटि देलकै आ काटिके सब गहना ले लेलक आ बोरामे करके ओकरा गंगा जी बीग देलकी। आ माय बाप राजा रानी आसरा देख रहलक कि आब आवे बुतरू, आब आवे बुतरू। साँझ से बिहान हो गेलै, बिहान से साँझ हो गेली, मगर बुतरू रहती तब ने अयतै। ओही एकदम पागल एकदम होल है, रोते रोते माय बाप ओकर बेचारा खोदते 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 गंगा के किनार चल गेलै। तऽ गंगा के किनार गेल तऽ कहलक कि जे या गंगा मैया, एगो बालो बच्चा देला जे छीनिए लेला। तऽ गंगा मैया कहथिन कि बताउ, मरके कोइ हमरा अयलै या अथी लगाबै ले कि देखी, मारके कोइ हमरा अयलै काहे, बताही जे हम एकर बुतरुआ के मारलियै हे। जे उसी बेचारा पगला बौड़ा है नियर उसी ही खोज ही रहले है। जो बुतरुआ बोड़वा में से कौची कह रहले, बोल रहले बुतरुआ कि गंगावा नेहैला हो पाप सुरुजा, जलवा ढारला सुरुजा, जलवा ढारला हो। आ बोड़ा में से बोले बेटा तो हरे किया हो रमा हो, बोड़ा में से बोले बेटा तो हरा हो राम। तऽ बेचारा राजा कहलखिन कि कने से बुतरू के आवाज आ रहलक हे, एने ओने देखे है। तऽ फिर बेचारा कहै कि गंगावा नेहैला जी पापा सुरुजा, गोड़वा लगाला सुरुजा, गोड़वा लगाला हो, गोड़ा में से बोले बेटा तो हरा हो रा किया हो रमा हो, गोड़ा में से बोले बालक तो हरा हम किया हो रमा हो, गोड़ा में से बोले बालक तो हरा हो। बेचारा बापवा राजावा जल्दी से दम बोड़वा झब से खोल देलक। खोल के देखा तब से ही मारल है। अब ओकर आत्मा बेचारा के बोला हलै, ओ मारल है, कन्हा पर लेलक आ वही बेचारा चल देलन घरे। वही घरे गेल तो वही रानी के का कह रहलन है के खोलहू रानी बाजा के मारिया हो, बाजा के मारिया हो, जला देश बिछावा कुसा के चाटा भला हो राम किया हो रमा हो, देश बिछावा कुसा के चटाया हो राम। खोला हो के खोला। रानिया तो पागल बेचारी होल हलन। वही झप से दम केमाड़ी दम खोलल आ बेचारी देखा है था, बेचारी छाती पीट पीट के खूब रोवे लगल। वही कुश के चटाई बिछैलक, बेचारा के पाड़ देलक। वही बेचारी पूरा रो रो के महादेव से कह रहलन है कि काहे लागी देला जी गुरुजी गोदी ने बाला का जे गोदी में बाला का जे देला हो बाला का छीनी ले लेलन हो राम किया हो रामा हो देलो बाला कावा काहे छीन लेला हो राम किया हो रामा हो देला को बाला कावा छीनी ले लेलन हो राम। पूरा बेचारी दम माथा फोड़लक पटक पटक के बेचारी। वही कहे लगल महादेव दम महादेव के अलखिन शीश आ महादेव के देवल उनकर कहाँ जीती। वही बेचारा अथी महादेव दम प्रकट हो गेलथिन। वही प्रकट हो गेलथिन आ जब कैसे अयलू है सब शिष्या दीदी शिष्या बहन सब अयला ना चर्चा में, तो 3 घंटा के मजूरी यही दाया होली। तो ई दाया बेचारा के वही शरीर में पेश देलन महादेव, यही दाया। यही से कहियो कहूँ चर्चा हो तो दीदी तो 3 घंटा कोई अथी ना है, 3 घंटा यही बेटा मर्दाना के ही दाया बरसावथिन महादेव। वही 3 घंटा के अथी दाया हुनकर शरीर में पेशखिन ना, तो वही बेचारा उठ के लड़कावा बैठ गेली। वही बैठ गेलखिन तोरा गोदी में ले लेलखिन महादेव आ गोदी में लेके आ का कह रहलथिन शिष्या के कि ले ओ में ले हुगे शिष्या गोदी के बाला का हो गोदी के बाला का हो आगे हमारा देवला कोई छीन राम किया हो राम हो हमारा देला का कोई ना छीनतै हो राम किया हो राम हो हमारा देला का कोई छीन लेतै हो राम। महादेव करलखिन कि हमर देवल कोई छीन लेतै केरो पेट में पच जीतौ, हमर देवल है। तो खुशी से महादेव दम और खुशी से आशीर्वाद दम दे दलथिन बुतरुआ के कि बेटा तू जुग जुग जी लाखों बरिस। आ वही माई बेटा आ बाप सब बेचारा मिल गेलन आ रहे सहे लगल। हर हर महादेव की जय, सच्चे दरबार की जय, मैया गौरी पार्वती गणेश भगवान की जय।